अव्वल मुझे उम्मत खां ब तोहफा खसजी वेंदा। क़यामत जो कुर्ब थींदो, क़यामत जी वेझड़ाई थींदी, ब शयूं ब तोहफा मुझे उम्मत खां अव्वल अव्वल खसिया वेंदा। उन खां पोइ ॿियूं नेमतूं खसबियूं। सहाबा किराम अर्ज़ था कनि या रसूल अल्लाह उहे ब कहिड़ा तोहफा हूंदा? अल्लाह जे हबीब करीम फरमायो सभ खां अव्वल अव्वल मुझे उम्मत मां हया ख़त्म थी वेंदो। अॼु नंढे खे वॾे जो हया कोन्हे। मुंहिंजा दोस्तो कंहिं बि इंसान खे कंहिं आलिम जो हया कोन्हे, नेक जो हया कोन्हे। मुंहिंजा भाउ अज़ीज़ पुट खे पंहिंजी माउ जो हया कोन्हे, पंहिंजे पीउ जो हया कोन्हे, ओड़े पाड़े जो हया न रहियो आहे, शागिर्द खे उस्ताद जो हया न रहियो आहे। कंहिं बि चङे जी मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो इज़त असां वटि कान रही आहे। क़ुर्बान वञा ग़ैब दान नबी तां अल्लाह जे हबीब सच फरमायो त मुंहिंजे उम्मत खां हया वारी नेमत खसजी वेंदी। अल हया मिनल ईमान। कुर्बान नबी करीम जी ज़ात बाबरकात अल्लाह जो हबीब फरमाईंदो आहे हया बि ईमान जी निशानी आहे। पर मुंहिंजा अदा जेकॾहिं इंसान खां हया ख़त्म थी वञे ईअं सम्झो त ईमान खसिजी थो वञे। अल्लाह पाक शल हया नसीब फरमाए। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त हया ऐं नमाज़ उम्मत खां पहिरियां पहिरियां खसिजी वेंदा। मुंहिंजा दोस्तो जेकॾहिं गौर कजे त वाकई सही ॻाल्हि आहे। नमाज बराए नाम वञी बची आहे। मस्जिद तो बना ली शब भर में, ईमा की हरारत वालों ने मन अपना पुराना पापी था, बरसों से नमाजी बन न सका। और मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो जेकॾहिं असां सभु मुस्लमान नमाज़ी बणिजी वञूं, हीअ त हिकिड़ी मस्जिद आहे पर कई मस्जिदूं तव्हांखे ठाहिणियूं पवनि। गली गली मस्जिद हुजे, महल्ले महल्ले मस्जिद हुजे, सभु मुस्लमान नमाज़ी बणिजी वञनि त मस्जिदियूं पूरियूं कोन पवंदियूं। पर अल्हम्दुलिल्लाह मस्जिदियूं आबाद आहिनि, गरम पाणी जो इंतज़ाम आहे, कालीन लॻा पिया आहिनि। शहरनि में वॾनि वॾनि मस्जिद में एसी लॻो पियो आहे, बहितरीन खां बहितरीन निज़ाम आहे। पर नमाज़ी ॾिसो त माशा अल्लाह 2 सिफ़ूं 3 सिफ़ूं सॼी मस्जिद ख़ाली आहे। छो? असां नमाज़ जे रूह खे सम्झो ई न आहे। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो मूंखे तकलीफ़ थींदी आहे, परेशानी थींदी आहे, का ॻाल्हि सताईंदी आहे, कंहिं बि क़िस्म जी दुनिया जी मुश्किल मुंहिंजे मथां अची वेंदी आहे, मां मोहम्मद करीम ताज़ो वुज़ू कंदो आहियां। जेकॾहिं वक़्त जे नमाज़ जे वक़्त जो हूंदो आहे टाइम त वक़्ती नमाज़ पढ़ंदो आहियां। पर जे नमाज़ जो टाइम न हूंदो आहे त नफ़ल पढ़ी दुआ घुरंदो आहियां। मुंहिंजा मसइला हल थी वेंदा आहिनि।